महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याः ईस्यात् सार्वभौमः सार्वायुष्यपरार्धात् पृथिव्ये समुद्रपर्यन्ताय एकराडिते तदच्चेच श्लोको भृगतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसङ्गृहे आविक्षत्तस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासद इति। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। ॐ महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधात शोभमानं मह्यते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः। ॐ शान्ति शान्ति शान्तिः।